ले भाई, सही हो गया ये तो। राहुल। राम राम ताई। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। के बात है, कुकर रास्ता रोके है? रास्ता के, बस न्यू कहूँ थी यार, उन बहू ढंग के कपड़े तो पहरा लिया कर। ढंग के कपड़े पहरा लिया करूँ? और जो मैं तो देखी गोड्डे पै तै पाट रही है। ताई, आजकल का फैशन सै यो तो। फैशन सै, गामां में तो कोनी चालते ये। क्यों ना चालते? चलावांगे फैशन। आज जो जमाना है ना, ज्यूकर आपां चलावांगे, उस तरह चाल जाया करे। और उरे तो न्यू बाल खिंड रहे हैं, ओड़े को बाजू, मन्ने तो अच्छी कोनी लागी भाई। ताई, तन्ने बताऊं के, मेरी बहू, मैं पहराणी है, तू कौन सै? बेटा, अच्छा तो कोनी लागे, फिर भी कोई कह दे पड़ोस में, देखी किसी पहर रही है राहुल की बहू। फिर? थारे रुपये मांगण जावां हां, अक पड़ोसियां के जावां मांगण म्हे? न्यू बोली, तेरा पड़ोस लागे सै, तेरे तो डोली का डोली सै। तू तो राहुल ने किते मिला ना तो कह दिए, मन्ने दिख गया, मखा भाज के एक बार कहूँ राहुल ने, दिखां समझ में आ जाए तो। म्हारे घर की बात सै ना ताई, अपणा आप संगवा ल्यांगे हम, ठीक सै? अर अच्छा तो कोनी लागदा, संगवा तो लेगा। फिर अच्छा तो हमने तो लागे ना अच्छा। थारा अच्छा लागण ना लागण तो हमने के मतलब सै? बता, पड़ोस का काम है। फिर? थोड़े सूट पहरा ले, किमे और पहरा ले। जो मैं तो इतनी इतनी पहरे सै, बता। तो पहरण दे फिर, के बात, रुपये लागे हैं उनका नोट, न्यू बात की बात जा है दुकानां पे। इनका भी इतने लागे पाट्योड़ां का भी। हाँ, पाट्योड़ां के, पाट्योड़े हैं ना जो साबत कपड़े तो महंगे सैं। बता। हाँ। मन्ने तो ये धेले की भी कोनी लागे। फिर वही बात, ताई तेरा दिमाग तो ठीक सै। मन्ने तो धेला की, मेरी माँ ने अच्छा लागण लाग रही। तेरी माँ ने अच्छी लागे सै? तेरी माँ तेरे आगे ना कहे, ठीक है, पाछे तो दाऊ न्यू करे सै। ठीक सै ताई, देख दिमाग खराब तो करे ना, किमे और काम हो ना तो मेरे तै बता दे। ना भाई, काम तो इबे और किमे कोनी। ठीक सै, मैं तो दिखिया, मैं कहूंगी भाई ने, मान जावे तो समझ में आ। अपनी बहू समझा ले, तेरे मतलब ताऊ के गेली भी लड़ी जा, तेरे गेली लड़ी जा। भाई, इसका तो सही बेकार, गांव में इसका तो दूसरा है लड़ो। तो फिर म्हारा घर ना यो काम तो कोनी। ना थारा यो तो कोनी, फिर लत्ते कोनी समझ में आए बेटा। फिर लत्ते ना तो मतलब हमने मतलब सै इस चीज तै। ठीक सै भाई, तू पहराई जा ना। हाँ, तो पहरावेगा मैं, रुपये लागे हैं। ओ, रुपये तो घणे लगाओ सो उसके। सूट लिया, उनके भी लागे हैं रुपये तो। तो सूट कोनी अगली ने पसंद है। भाई, ये तो ठीक सै, तू पहरा दे। हाँ, ठीक सै ताई। तो जिब सुणेगी ना, जिब बेटा किमे मानदा हो, वो तो किमे समझे ही कोन्या। तू साई फिर वा करेगी। हाँ, संतोष। हाँ बेबे, आज आए, कितने रुक्के दे लिए, तू बोले है कोनी? ए, कोन्या ध्यान रे। आए, बैठण का तो टेम कोनी, चाले, म्हारे कान जाणा सै, चालणा सै तने। ए बेबे, मन्ने तो घरां जिक्रा भी कोन्या करया बेटा घर बहुआं के। आए, कान जाण में भी बहुआं के के जिक्रा करणा सै? बेबे, तन्ने सारी बातां का बेरा तो सै, जिसा म्हारा घर में चाल रहा है, फिर भी तै या बात करे है। थारा आला सा स्वभाव कोन्या ना म्हारे बेटे बहू का। हाँ, इसी भी के बहू होगी है वा, दो आंगल की बहू सै, और तू इतनी डरण लाग रही उसते। ए बेबे, मैं उसतै ना डरदी, मैं डरूं सूं म्हारी इज्जत तै। लोग तो गालां में खड़े होके तमाशे देखेंगे, अर मेरी इतनी हिम्मत है कोन्या कि मैं उस गेली माथा मारूं। तमाशे तो थारे गाल में सुणिए जा सैं, गाल का तो काम हो गया है। ए बेबे, कितना डांटूं तो है, छोरा काबू में हो ना तो सारे काम हो जे। अर तन्ने तो बेरा है, माँ बाप की इज्जत जब होया करे है जिब बेटा कहण में हो। बेटा बहू की मानेगा तो इसी इज्जत होगी उस घर में। ये तेरी गलती सै बेबे, तन्ने आंदी ने पहली ये चोट खैंच की लेणी थी। सही कहा है, मेरी ये गलती सै, मन्ने बेटी बेटी कह के सिर पे बिठा ली, इब नाचेंगी तो जरूरी है। सिर पे बिठा ली तो भुगती बापणी ने। भुगतन तो लाग रही सूं। अर के ब्याह में जाणा था बता, कान में तो चालणा था, उसमें भी उसकी के बूझ करणी थी तने? के करूं, पूछणा पड़ा है। फिर भूंडड़ी लगा ले, जब मैं तनु बाहर भी जाऊंगी ना, घेर का काम करना भी जाणा पड़ेगा, वा भी कह के जाऊं सूं, भी मैं घेर में जाऊं हूं, गेल ते रुक्के ना मारियो। अर तै कान में जाण की बात करण लाग रही है। अर मेरे दिमाग में तै उतर गई, जे छोरा आगे जिक्रा कर लियूं तो ठीक था। इतना भी नहीं डरना चाहिए। बेबे, सौ बातां की एक बात सै, मैं डरदी कोन्या। सबने अपनी इज्जत प्यारी सै, इस बात का तन्ने भी बेरा होगा। शर्म आला तो शर्म तै डरे। हाँ। हैं, अर बेशर्म न्यू जाणै यो तेरे तै डरे। बस। हैं, अर इस बात में ये तन्ने जमा सिर पर चढ़ा ली। इब भुगत अपणा। कौन से कुआं में जाके पड़ूं, समझ ते बाहर हो रही है। नू भी कोने सोचा ने के इनके बाबू के जाया पाछे यो कितने मुश्किलां तै पाल पोस के बड्डा करया है मन्ने, सारा किमे भूल गया। यूं तो नू कहा है, तन्ने करया ही के है म्हारे खातर। ले आए, मन्ने तो वहां रो सै, बाट देखी सै, जाणा सै, म्हारे तो एक बूढ़ी मरी सै, काज सै तड़कै। बेबे, मन्ने माफ कर दिए। अर बाकी देख लिए, थोड़ी सी देर बाट देख लिए, मैं पूछ लियूं दिखाई, जे आण देगी तो आ जाऊंगी मैं, नहीं तो फिर चले। ले पूछ ले बेबे एक बार, जांदी तो ठीक सै, ना म्हारे कारण तो थारे घर में राड़ करिए ना। पूछ ले बेबे एक बार और, हैं, अर ना फिर ना न्यू कहूंगा, जांदी तो चाल पड़ी, ना न्यू कहूंगा, ताई और म्हारे बिघन कराण आ ज्या सै। जिस घर में बिघन पहला तै ही हो, उस घर में ताई के बिघन करवावेगी? अर मैं तो सच पूछै ना बेबे, ये जिंदगी तै परेशान हो रही हूँ। इब तो राम उठा लिया ना, तो बढ़िया हो जे। ना ए बेबे, गूठे मान बहू सै, सारा घर धर कर राख्या सै थारा तो उसने। बस। इसी भी बहू होया करे। थोड़ा धीरे बोल ले, जे उसने सुनगी ना, तो फिर चार बात सुनावेगी। क्यों सुनावेगी? तो मैं बैठी सूं, के गलत बोलां सां के साची कहवां सां? साची कहवां हां, जिब्बे तो औखी लागे है इन्ने। ठीक है। तू डरदी होगी बेबे, मैं तो को डरूं ना। फिर वा ही बात करण लाग रही सै। ले, एक बार पूछ लूंगी, दिखाई, बाकी मन्ने बेरा तो सही। ठीक सै, पूछ ले बेबे, मन्ने भी वार हो सके, सारे बाट देख। तो घणी कोन्या, 10 एक मिनट बाट। हाँ, 10 मिनट बाट देखांगे तेरी, फिर हाँ। चले जावांगे। ठीक। ले बता, मैं तो किते आण जाण की भी चोर होगी, कड़े जाण भी कोन्या दे, our new भी कोन्या भी कि मैं काम कोन्या करदी। काम कितना था मेरा, करके काम फिर चली जाऊं, अर सांझ के आके फिर कर लियूं। अर ले संतोष, ये तो तन्ने करना ही पड़ेगा। सविता। हाँ। वो मैं नू कहूँ थी, वो ओड़ै काण में जाके आणा था, जा आऊँ के एक बार उनके गेले? माँ, तेरा दिमाग खराब है के? तेरे तै मन्ने उस दिन भी नाटी थी ना, उस दिन वो आई थी ताई जब, अर आज फेर उन्हें बातां ने लेके बैठ गई। के करेगी उड़ै जाके? तेरे जाए बिना किसे का काज कोनी होवे। बेटा, नू सै ना, अपणा देख वा ताई मरी थी, जिब ये सारे घर के गए थे, इब कोई दूसरा तो सै कोन्या, मन्ने तो जाणा ही पड़ेगा ना फिर। कोई बात कोनी, पहला जो जा लिया ना जा लिया, इब हमने किसे की जरूरत कोनी। काल नै मरां ना, म्हारे भी मत आइयो। अर किते जाण की जरूरत कोनी, बस कह दी ना। बेटी, किसी बात करण लाग रही है, नू नाटे तै काम कोन्या चाले, ये तो घर बरगा काम सै अपणा, जाणा तो पड़ेगा। जाणा पड़ेगा ना, तो नू करिए, उड़ै रह लिए, आड़ै बड़ मत जाइए। बेटी, किसी बात करण लाग रही है, घरां ना बड़ूंगी तो और कित जाऊंगी? अर एक बात बता मन्ने, जे इस काम में जाऊंगी ना मैं, तो इसमें थारी ए इज्जत बणेगी। अर नू कहेंगे, देख इनकी बहू कितनी अच्छी है। तू रहण दे, ठीक है, मेरे आगे जबान मत लड़ावे। अर हमने इतना भला बनाण की जरूरत कोनी ना, मैं दुनिया की बड़ाइयां की भूखी, बड़ाइयां की भूखी भी तू ए है। नू कह दे ना, अक मन्ने बड़ाई लूटण जाणा है अर उड़ै 10 लुगाइयां के बीच में बैठ के मेरी चुगली करनी है तन्ने। बेटा, आज तक किसे ने किमे कही है? अर मैं क्यों चुगली करूंगी तेरी? मेरे हाथ गोडे चालैं हैं, उतना मैं काम करूं हूँ। किसे की इतनी हिम्मत है जो म्हारे आगे बोल जा? कोई हमने खाण ने कोनी देता, समझ गई? तो फिर इतनी बात तू समझ जाई है तो क्यां तै बोलण लाग रही है? जे इसी बात होंदी तो कोई ना कोई बात तो तेरे आगे आती। मैं तो चल बालक होकर समझ रही हूँ और तू और बड़ी लुगाई हो रही, तेरे समझ में आ रही है? तन्ने सारा बेरा कि इन बातां तै म्हारे घर में लड़ाई होगी, फिर भी तन्ने भाज भाज के ये बात छेड़नी, आज उसकी गेल जाऊं, आज फलाणी का बालक हो रहा, आज फलाणी का पोता हो रहा, यो ए काम है के? बेटा, आज अगर मैं जाऊंगी ना इन कामां में, जिबे काल नै तमने किमे काम पड़ेगा, जिब आओगा कोई, अर किसे के आणे जाणे बिना सरदा कोन्या। हमने किसे तै कोई काम ना पड़े, ठीक है? अर आज लग तो जरूरत पड़ी कोनी, अर भगवान की दया तै आगे भी जरूरत ना पड़े। ठीक। तन्ने बणे रहो अड़ोस पड़ोस, अर किते जाण की जरूरत ना है, अर जे जावे है ना तो उड़ै रह लिए, फेर आड़ै आण की जरूरत। तेरे आगे हाथ जोड़ण लाग रही सूं, जाण दे मन्ने, मत ना नाटे, वा परमिला दे, बेचारी घर ने भी आई थी बुलाण खातर। घर ने आई थी? म्हारे घरां खोड़ बर आगी वा, अर मेरे तै क्यों ना बताई? जे तेरे बस की सुणाणी ना तो मैं सुणाऊं उन्हें। ये काम है के दूसरे घर में पाड़ तिवाड़े करने? ना ना बेटी, वा किसके पाड़े तिवाड़े करवावै थी? वा तो बेचारी पूछण ने आई थी, भई अकेली जाऊं हूँ, गेली चाल पड़ मेरे। रहण दे, जिसी भली तू है ना, इसी ए वा है। अर वा नू ना माने, मन्ने उसके घरां ए जाके सुणाणी पड़ेगी। अपणी बहू तो काबू में है कोनी, दूसरे ने शिक्षा दे है। बेटा, जो कुछ कहणा ना मेरे तै कह लिए, उस तै किमे ना कहिए। तेरे आवे समझ में? तेरे तै भी मैं तो रोज की 70 सुणाऊं, तेरे पड़े कोई पल्ले? कोई ना बेटा, मन्ने तो आदत होगी, पर किसे और आगे नू ना बोलिए, इसमें तेरी ए बेइज्जती होवेगी। आच्छी भली फोन चलाण लाग रही थी, आके ना कर दिया माथा खराब। चाल जा आड़े तै इब। ठीक सै। जागी या काज में, जणु इसके बिना किसे के काज ए ना होवे। तेरे तै पूछ के मरया था के कोई? कौन किसने पूछ के मरया था? मैं मर जाऊं तो ही ठीक सै। तू मर जा तो म्हारा पीछा ए छूट जा सारी जिंदगी तई। बैठी है छाती पे। अरे सुणै है के? अरे के करण लाग रही है? कित गए बे? हाँ, के हो गया? क्यां तै रुक्के मारण लाग रहे? सारे कित बड़ रहे हैं? ना मन्ने माँ देखी। के करण लाग रहे थे? माँ ना दिखी, बाहर ए मरती होगी और कित जाती वा। यार, तू सारी हाण न्यू क्यां तै बोल्या करे? तो के बोलूं? देख। बाहर बैठी होगी, थोड़ी देर पहला तो आई थी मेरे धोरै, वा परमिला ताई जाती होगी किसे के काज में, नू कहती होगी गेला चली जाऊं। एक बात बताओ, सारे अड़ोस पड़ोस का ठेका हमने ठा रख्या है के? किसे के ब्याह होगा तो हम जावांगे, किसे के बालक होगा तो हम जावांगे, और तो और किसे का कोई मरेगा तो भी हम जावांगे। अरे के बताऊं यार, अरे इसे इसे कामां में जाया कर। अरे माँ तो कह राखी है, अक तू ना जाया कर, जवाब दे दिया कर। अपने काम छोड़ छोड़ के कोई ना जाता, साफ नाट नहीं सके थी कि मैं ना जाऊं। आई है मेरे धोरै, चली जाऊं के? अपने घर का काम तो दिखता कोनी। इस माँ ने तो है ना खून पी राख्या है। पर तू नू बता, इब करणा के सै? के करणा है? मन्ने तो नहीं बे तेरी माँ एक मिनट नहीं सुहाती इस घर में। एक काम कर, हाँ। इसने ना किते वृद्धाश्रम में छोड़ आ, चली जाएगी आड़े तै, म्हारा पीछा छूट जाएगा। नू तो राजी खुशी में तो कोन जाया, किमे न किमे करणा ही पड़ेगा, कोई बहाना भी तो हो। अर वा इब दिखती ना। दिखती कोन्या। और के? कदे वा काज में चाल गई हो। नू के बेरा, अपन नहीं तो नू कह दिया के उरे ए सै। उरे ना है ना, तो वा चली ए गई होगी। कोई बात कोनी, बहाना ढूंढो थे ना, आच्छा बहाना पा गया। आ लेण दे एक बार उसने। और मैं इतनी लड़ी थी उस गेला, 1 घंटे थी माथा मारा मैंने इस बात के ऊपर अक नहीं जाणा, और फेर भी गई वा। ले। ठीक सै, तू चिंता ना कर, आण दे आज माँ ने। इस घर में है ना, आज उसका आखिरी दिन होगा। ठीक है, चलो, अपने हाथां अपने पैरां पे कुल्हाड़ी मार ली इसने। मैं नहीं भी इसने इस घर में 1 मिनट बर्दाश्त नहीं करूं। बता, अपने बहू बेटे की कौन उड़ाया करे? अरे इस माँ ने शर्म ए ना आंदी। या मानै है बहू बेटा, हैं? इन्हें तो बस बड़ाई लूटण तै मतलब है, कदे उस धोरै बैठ गई, कदे उस धोरै बैठ गई, बस इसके अलावा और कुछ काम कोनी इस धोरै। ठीक सै, कोई बात कोनी, इब आणे दे माँ ने। ठीक सै, अर भूख लाग रही, रोटी घाल दे यार। इब रोटी भी मन्ने घाल घाल के देणी पड़ेगी। तो यो तो काम करणा ही पड़ेगा इब। देखिए, इब जांदे कलह करेगी। तू करेगा कलह, मैं जद आई सूं छोड़ण, मैं भी देखूं। हाँ। किसी शेरनी सै वा। के बात? इब किस तै पूछ के घर में पैर धरे है? नू कही थी ना, अगर इनकी गेल जा तो उड़े रह जी, आड़े बड़न की जरूरत ना है। हाँ, एक ही ब्याह में जा रही थी, काणे तो जा रही थी, मैं लेगी थी बेबे। फिर क्यों जा रही थी काण? और ताई, तने कुछ और काम कोनी के? हाँ। म्हारे तै ऊपर हो के तू इसने लेगी। काण मुँह काण तो बेटी जाए कर पड़ोस में, और कुण जागा? अच्छा, म्हारे तै तो ना कही तने, इन्ने बड़ी लेगी तू। बूढ़ी ठेरी जाया करे, मैंने सोची ले लाडू खा आवैगी बेचारी। अच्छा। आज था। और लाडुआ की भूखी है या, घर में के इसने रोटी मिले? भाई, इसकी घणी मेर ना ले, जब बातां का ना बेरा हो तो। या थारे आगे भली बन के दिखावे। के बात, मेरे आगे तो नाटै थी और फिर पाछे तो बड़ी चली गई थी। मेरे पे गलती होगी जो मैं चली गई। आगे तो ऐसा कोई काम ना करूं जिससे तमने बुरा लगे। हाय, तू गलती क्या नाम की मानै सै? तने के कोई गलती कर रखी सै? काणे तो गई थी। ना, इसने के कोई गलती कर रखी है? और तू म्हारे घर में क्यों फालतू बोलण लाग रही है? अपने घर तै मतलब राख्या करो बस। ए बेटी, बस कर इब, जो हो लिया उस पे माटी गेर। आगे तै इसा कोई काम कोनी होवै ना। अर राहुल घर नहीं होगा? घर नहीं है वो, और उन्हें भी सारी बातां का बेरा है। सुनो के, जल्दी आओ रे ने। आगी होगी कुकरम करके नहीं बे। बेटा, के बोलण लाग रही सै? हमने सारा बेरा है, ठीक है, थारी दोनों की जौन सी चाल है। खामखाई धक्के खाती हांडो थाम, कोई ना मर जा थारे। बेटा, कम से कम म्हारी उम्र का तो लिहाज कर ले, के बोल देख ले आगी। हाय माँ, कित जा रही थी? हे बेटा, उड़ै काण में जा रही थी तेरे ताई गेल। फिर इस घर में मर गे के, तू म्हारे तै पूछण जोगी भी कोनी होई। किते ना मुकाण जा रही थी, उड़ै ना लुगाइयां धोरै बैठ के चुगली पीटण जा रही थी। ए बेटी, ये किसकी चुगली पीटां थे हम? नू बता, तमने बेरा है सारी बातां का, भी गए तो हम काण में ही थे, क्यां तै बोलण लाग रही है? अर जो कुछ कहणा मेरे तै कह लियो, ठीक है माँ, तेरे ताई तै ना सुणा। कोई बात कोनी, इब एक काम करिए, जितना है ना तू जीओगी, इतना काणां में जाई जाइए, पर इस घर में तो नहीं, बाहर ए बाहर। अरे या ताई राख लेगी, इकी गेला म्हारे लेखे ना, चाहे किसे का मुँह काण जाइए, चाहे किसे के ब्याह में जाइए, और चाहे किसे के जापे में जाइए, हमने कोई मतलब कोनी, चाल लिकड़ उरे तै। मैं लेके गई थी, के गुनाह कर दियो इसो? ए रे काण में तो गया था, थारो तो बहुत भूंडो काम भाई। ए भाई, आगे इसो काम कोन करूं, इसो के गुनाह कर दियो थो? तो ताई इसा काम तो जब करेगी ना, जब हम करण का मौका देंगे। तू नू करी ना, गेला ही ले जा, जा। हम गेली ले जा। हाँ। चाल ए संतोष। अरे इनने घर ते प्रॉपर्टी तो सब क्या है, तो बेदखल कर क्या की बेदखल कर दी? वो तो पहला ही म्हारा नाम हो रही है। म्हारा नाम हो रही है पहला ही। भाई, तूने सब के नाम करा दिया? मन्ने किमे कोनी। इसने क्यों करा दिया? म्हारा बाबू ए करा के गया था। अर ये कौन है म्हारे नाम कराण आली? जा लिकड़ उरे ते, चल। ए, इतनी भोली तू। बेटा, कित जाऊंगी मैं? जा। ठीक सै, लिकड़। अरे थारे रख ली इसने। कोई जरूरत कोनी आज के बाद आड़े बड़न की। संतोष, मैं तन्ने ठीक कहूँ सूं, चल तू मेरे धोरे, मेरे घर में। ए बावली, दो रोटियां में के टोटो सै? बेबे, किसी बात करण लाग रही सै तू? मैं तेरे पे बोझ बनाना कोनी चाहती ना। जिसी भी है, देख लूंगा कड़ै ना कड़ै, कोई तो ठिकाना पा ही जागा। ये बोझ के हो तो बावली, आपस में पड़ोसी पड़ोसी का काम नहीं आओ तो और कुण आओ? ना बेबे, तेरे धोरे रहेंगे ना। ताई राम राम। हाँ, काकी। राम राम भाई, राम। हाँ बेटा। पूरा गाल में क्यूकर बैठे हो? अरे क्यूकर बैठे सां, बहू बेटा ने काढ दी। काढ में ही लेगी थी, न्यू बोले, आई बुरा है, घरी बड़न की जरूरत कोनी, ताई ए गैल जा उसके घरी। हाँ काकी, राहुल ने यूं के करे? दो रोटियां में किमे टोटो कोनी भाई, तू मेरे धोरे रह मौज से। बेटा, के बताऊं, राहुल का, राहुल की बहू का तमने बेरा तो सै ही सारा, के पूछण लाग रहे हो मेरे ते? हर रोज की बेइज्जती करवाना तो अच्छा है किते कोई कुआ जोहड़ देख के मर जाऊं ना, तो ही ठीक है। नहीं, एक बात बता, तू मर जाएगी, फिर उनके के फर्क पड़ेगा? बेटा, मरण ते सारे काम हो जाएंगे। मैं मर जाऊंगी ना, तो ये सुख शांति ते रह लेंगे, कोई ना ताने भी कोन्या मारेगा, वे थारी माँ नू गलियां में हांडै सै। ना काकी, नू बता, तन्ने गरीबी में कितने तंग हो गिन तो इतनी परवरिश करी इसकी, और आज इसने यो काम करे। रे बेटा, कौन याद राखे है? जे इतनी याद राख लेंदा, तो के वो घर ते काढ डार? डूब के मरण की बात सै काकी। औलाद तो राम किसे ने नहीं दी। ना काकी, के औलाद यार। अर मैं तो न्यू कहूँ सूं, चाल दो रोटियां, मेरे तो किमे टोटो कोनी, और चाल तू मेरे धोरे, फिर या कौन जा? ताई मेरी सुन। हाँ। किते ले जाने की जरूरत कोनी। तैं तेरे घर ने ले जाएगी, फिर वो राहुल फिर तन्ने सुनाओगा किमे नी किमे। मन्ने देखी बोल रहे हो सै, मैं उसने खा जा कच्चा नहीं। तो मेरी सुन ताई, मैं उरे लाग रहा हूँ वृद्धाश्रम में, तन्ने बेरा है म्हारा सारा दिन यो काम सै। इसकी बढ़िया तोड़ा सेवा कराऊंगा, अर इनने है ना ऐसा सबक सिखाऊंगा, याद रखेंगे। ठीक सै भाई, न्यू समझ में आओ। कानून सै, सब किमे सै। तन्ने देख, मेरे बारे में इतना सोचा ना, वो ही बहुत सै। काकी, तू मेरे गैल ही चल। ठीक सै बेटा। हाँ। बाकी सोनू सही कह है, वृद्धाश्रम में घणे रहवे है, मैं भी रह लूंगी। चल काकी। तू घर ने चल, मिलन आ जाया करी मेरे धोरे। शर्म, तेरी औलाद ने तेरे गैल सही नहीं कर्यो भाई, डूब के मरण को काम सै तो। ना ए बावली, इसी भी औलाद होया करे कदे। ना बेबे, इसी दुराशीष ना दे उनने। मैं तो नू ही चाहूँ सूं कि मेरी औलाद जड़े भी रहे, हर किस हाल में भी रहे, बस खुश रहे। माँ की तो खुशी उसे में है, जिब उसकी औलाद खुश रहे। कोई बात ना ताई। देख, न्यू कहा करे बुढ़ड़िया, पहले जमाने में सच्ची ये कहा करदा, अक माँ बाप, औलाद कुपात्र हो जाए, माँ बाप तो कोनी हो। सही बात। दे, इब भी न्यू ये कह सक, वो खुश रहो। ठीक रे, बेचारी का मन है इसका तो। एक काम कर ताई, तै तो अपना घर ने काम कर ले, ठीक सै, और मैं इसने लेके जाऊँ बड़ा वृद्धाश्रम। ले जा भाई, ना ठीक सै। मानना तो है। और इनने कानून है ना, हाँ। सजा, ऐसी सजा दुआऊंगा इनने। आइए, नहीं प्लान जा तो। ना, ना, ठीक सै। वीडियो देखण आले सारे दर्शकां ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के प्यार भरी मीठी मीठी राम राम। वीडियो तो जी आपने देख ही ली, घणा कुछ बताण की जरूरत कोन्या जी। आजकल के दौर चाल रहा है, घणा कर किसी का नाम कोनी लेना चाहूँ, पर हर घर में या कहानी बनी है जी। के है भी बुढ़ापा में अपने माँ बाप ने घर ते बाहर काढ दे है, घर ते बाहर काढ के वे के सोचे, हम सुखी रह लेंगे? देख, कितने दुख तकलीफ देख के माँ बाप उनने पाले हैं, हर वे के करे हैं, घर ने लाल लत्ते आली आई ने, हर चल भाई, माँ बाप ने तम बाहर जाओ, म्हारे बस की बात कोनी ना भाई, इसी औलाद भगवान किसे ने नहीं दे। और बूढ़ा सब ने होना सै, इस औलाद ने सोचनी चाहिए न्यू। अक तड़के बूढ़ा तम भी होगा, थारी औलाद थारे गैल न्यू करेगी। थारे भी तो बालक न्यू देखे सै कि म्हारा दादा दादी काढ दिया माँ बाप ने। बालक वो तड़के वो भी काढेंगे तमने। घर के बालक हैं, वही चीज देखेंगे जो घर में होने लाग रही है। तो इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। जय श्री श्याम।